जय जोहार। आदिवासी संगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। आदिवासी संगी यूट्यूब चैनल के अगर सब्सक्राइब नहीं कर तो तुरंत कर लेबा और बेल आइकॉन के भी बजा देबा, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। थंबनेल में लिखल हेडलाइन के देख के राउर मन जाने सकल कि आज के ई वीडियो आरएसएस के ऊपर हुई। आरएसएस के पूरा विवरण, उकर उद्देश्य और काम के बारे में ई वीडियो में चर्चा करब। आरएसएस के पूरा नाम है कि राष्ट्रीय स्वयं सेवक संघ, यानी कि मतलब होला स्वयं खुद के द्वारा सेवा करे। राष्ट्रीय मतलब पूरा भारत देश के लगे, स्वयं सेवक खुद के लगिन सेवा करे। और आरएसएस ब्राह्मण मन के द्वारा बनल जा है और ब्राह्मण मन के लगिन बनल जाए। और से लगिन अगर हमरे पूरा से कहब आरएसएस का है के, तो ये ब्राह्मण समाज के द्वारा ब्राह्मण समाज के लगिन काम करे के एक संगठन है के। और इकर अलग अलग सोच विचार भी है, जे सोच विचार भारत के मूल निवासी, आदिवासी, दलित और ओबीसी के संगे नहीं मिलेला। आरएसएस ब्राह्मण मन के संगठन है। इकर मतलब होलक आरएसएस जे भी काम करेला या सेवा करेला, स्वयं सेवा करेला, सेकर फल केवल ब्राह्मण मन के लगिन होए चाहिए। कोई आदिवासी, दलित और पिछड़ा मन के लगिन इस सेवा नहीं करल जाए। लेकिन आरएसएस में तो आदिवासी, दलित और पिछड़ा मन भी सदस्य हैं, तो उमन कैसन से सदस्य हो, इकर बारे में अगर अच्छा से जाने के चाह होले तो हमरे जानीला कि ब्राह्मण मन क्या है, तो आरएसएस के जे कर्मचारी मन कभी नहीं बताए ना आदिवासी, दलित और ओबीसी के कि इस आरएसएस केवल ब्राह्मण मन के लगिन सेवा के लगिन बनल जाए। से के नहीं बताए ना। वो मन बताए ना कि ये आरएसएस हिंदू राष्ट्र बनाए के लगिन और हिंदू धर्म के बचाए के लगिन बनल जाए। और से लगिन वो मन का करे ना, आदिवासी, दलित और ओबीसी मन के भी आरएसएस में ज्वाइन करवाए ना। और असल में अगर हमरे देखे जाओ तो बगरा से बगरा आरएसएस में आदिवासी, दलित और ओबीसी मन है आए और वह मन सेवा कराते हैं, लेकिन उस सेवा के फल के पाते, से के यदि हमरे देखा भले वो फल के ब्राह्मण मन पाते, आदिवासी, दलित और ओबीसी नहीं पाते। क्या कि आरएसएस संगठन है के जेके केवल और केवल ब्राह्मण मन के लाभ के लगिन बनल जाए, गठन करल जाए, ब्राह्मण मन के अपन जाति बचाए के लिए, ताकि वो मन भारत में ऊंचे जाति हमेशा बनाए रह। ब्राह्मण मन के शिक्षा दीक्षा और हर प्रकार से वो मन के आत्मनिर्भर बनाए के लगिन बनल जाए, ताकि वो मन अच्छा पढ़ा लिखा कर पाए और अच्छा नौकरी मन पावे और सेकर ब्राह्मण मन के राज भारत में कायम रखे के लगिन ये आरएसएस के बनल जाए। आरएसएस के द्वारा ई देश में ब्राह्मण मन के राज मतलब शासन, प्रशासन, हर कुछ उमन के हाथ में रखे के लगिन ई आरएसएस के बनल जाए। और उमन काम करत है अलग अलग नाम से, तो अलग अलग नाम से ऐसन और भी संगठन आरएसएस के नीचे में आए, जे के उमन काम करे ना। और उकर में आदिवासी, दलित और ओबीसी मन नहीं जाने कि वो संगठन केकर लगिन काम करत है और ई बात के वो मन छिपाए के रखेला। ये एक प्रकार से सीक्रेट बात रह जाला। भीतर के उमन के आरएसएस काम करे के एक ठो एजेंडा बनल रहेला। अब हमरे जाने के लिए कोशिश करब, आरएसएस के शुरुआत कैसन होलक। आरएसएस के शुरुआत 1927 सन के 25 सितंबर में एक ब्राह्मण के द्वारा शुरू करल जाए रहे महाराष्ट्र के राज्य में। आरएसएस के शुरू करे के बेरा केवल चार की पांच जन सदस्य रहे, लेकिन कुछ ही महीना में आरएसएस में ढेर सारा ब्राह्मण ज्वाइन कर लें और एक बड़का संगठन में परिणत होलक। आरएसएस संगठन जैसन बढ़ते बढ़ते गेलक, उसने आरएसएस के कई अलग अलग शाखा बनल गेलक। उस शाखा मन के नाम मैं बता देता हूँ। बीजेपी, भारतीय जनता पार्टी, 2 नंबर में बीएचपी, विश्व हिंदू परिषद, 3 नंबर बीकेएस ने भारतीय किसान संघ, 4 नंबर बीएमएस, भारतीय मजदूर संघ, एबीवीपी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, 6 नंबर में महिला मंच आदि। शॉर्ट में हमरे भारतीय जनता पार्टी के बारे में विचार करब, चर्चा करब। आरएसएस के सबसे बड़का और सबसे महत्वपूर्ण ब्रांच है के बीजेपी। बीजेपी यह लगिन महत्वपूर्ण है कि यह बीजेपी पार्टी के द्वारा देश के चलाए के, प्रशासन के हाथ में रखे के काम शुरू करल गेल। बीजेपी के जन्म असल में जनसंघ से होला, जेके श्यामा प्रसाद मुखर्जी द्वारा बनल जाए रहे। उकर में विलय के बीजेपी शुरू हो रहे। सेकर पछे जनता पार्टी होला। जनता पार्टी से भारतीय जनता पार्टी होला 1980 में और सेकर पछे से ये भारतीय जनता पार्टी के नाम से जाना गया। लेकिन भारत के आदमी मन, विशेष करके आदिवासी, दलित और मूल निवासी मन नहीं जाने ना कि भारतीय जनता पार्टी आरएसएस के मूल ब्रांच है के आरएसएस के द्वारा चलाए वाला संगठन है के। हाँ, ये बीजेपी के जे भी काम हुआ थे, सब कुछ आरएसएस द्वारा चलल जाते। उकर हाथ में उकर बगडोर है। तो बीजेपी एखन इस समय में जितना काम करा थे, से काम मन आरएसएस के द्वारा ही संचालित हुआ थे और बीजेपी ब्राह्मण मन के भलाई लगिन, ब्राह्मण मन के शासन हर सरकारी शिक्षानुष्ठान, हर सरकारी ऑफिस मन में और पूरा देश के बनाए रखे के लिए करल जात है। पूरा देश में हिंदू धर्म के कैसन राष्ट्रीय धर्म में बनाए सके, से काम भी आरएसएस के द्वारा बीजेपी करत है। और हमरे देखिला, राम मंदिर के बनल निर्माण में बीजेपी कैसन महत्वपूर्ण भूमिका अदा कर रहे और वह गेलक 2014 से लेके 10 साल के बीजेपी शासक के आरएसएस चीफ मोहन भागवत अमृत काल कहेला। अमृत काल यह लगे। कि 2025 के 25 सितंबर में आरएसएस के 100 साल पूरा हुई और उस 100 साल पूरा हुई से समय भी वो चाहेला कि बीजेपी शासन में बना रहो, ताकि उमन बहुत शानदार तरीका से आरएसएस के संगठन के मनाए सके। हमरे सब कोई जानीला कैसन बीजेपी सरकार, मोदी के सरकार हमरे भारत के आदिवासी, दलित और ओबीसी मन के दबाए के रखे के लिए कोशिश कराते। ब्राह्मण मन के बहुत प्रकार के सुविधा देवाते, लेकिन आदिवासी, दलित और ओबीसी मन के कोनो सुविधा नहीं देवाते। और जे सुविधा मन है, जे आरक्षण मन है, से भी बीजेपी सरकार हटाए देवते, ताकि आदिवासी, दलित और पिछड़ा मन पढ़े नहीं सकबे। उमन के शिक्षा से दूर करे चाहते, ताकि उमन हमेशा केवल मजदूरी करवाए, रास्ता में हो, टाउन में हो, चाहे बगान में हो, उमन खाली मजदूरी करे के है। ऑफिसर नहीं बने के है, टीचर नहीं बने के है, प्रोफेसर नहीं बने के है, इंजीनियर, डॉक्टर नहीं बने के है। ईसन बीजेपी के ई चाल है के। और हमरे ई भी दिखिला, बीजेपी आदमी मन के ऐसा काम कराते कि हमेशा खाली धर्म के लगिन लड़वाएला। आदिवासी, दलित और ओबीसी मन के धर्म, हिंदू धर्म में लेके हिंदू धर्म के बचा के लगिन कहेला, लेकिन असल में हिंदू धर्म ब्राह्मण धर्म है। वो आदिवासी, दलित और ओबीसी के धर्म ना लगे। आदिवासी मन के तो सरना धर्म है के, दलित और ओबीसी के असल में बौद्ध धर्म है के, लेकिन वो मन के एखन हिंदू धर्म में तब्दील करते हैं और वह धर्म के नाम से ब्राह्मण मन के बहुत प्रकार के, हर प्रकार के सहायता मिलाते। सेकर पछे बीएचपी। बीएचपी मतलब विश्व हिंदू परिषद। भारत में तो हिंदू धर्म है सबसे बड़का धर्म है के इके दुनिया में फैला के लगे विश्व हिंदू परिषद द्वारा काम करल जाए और विश्व हिंदू परिषद दुनिया के दूसरा दूसरा देश में हिंदू धर्म के फैला के लिए काम कराते। सेकर पछे बीकेएस, भारतीय किसान संघ बनल जाए। भारतीय किसान संघ बनल जाए आरएसएस के द्वारा, मगर ब्राह्मण मन तो किसान ना लगे, फिर भी वो मन काले बना है, ताकि किसान मन के अपन हाथ में, अपन मुट्ठी में रह, ताकि एक किसान संघ आरएसएस के सपोर्ट करे, बीजेपी के सपोर्ट करे और प्रशासन में बीजेपी बनल रही। ठीक वह लेके बीएमएस, भारतीय मजदूर संघ भी बीजेपी के, आरएसएस के एक शाखा है के और उस शाखा केवल बीजेपी के वोट देवे के लगे बनल जाए। आदिवासी, दलित और ओबीसी मन जे मन मजदूर करे ना, जे मन बगान में काम कराता है, चाहे बगान में हो, चाहे जहाँ, उ मन के फंसाए के राख के बीजेपी के वोट दे के बीजेपी के जिताए के लगे भी एक भारतीय मजदूर संघ बीएमएस काम करे। आदिवासी, दलित और पिछड़ा मन जे मन मजदूर है कहें, से मन नहीं जाने ना जे ई बीएमएस उमन के ठैक के वोट लेवे के लिए है बनल जाए। उमन के लगिन काम नहीं करे, काम करी खाली अपन लगिन, ब्राह्मण मन के लगिन। तो महिला संघ भी है, महिला मंच भी आरएसएस बना है, ताकि महिला मन के बीच में भी आरएसएस के पकड़ रहे। अब हमरे देखब आरएसएस के संचालक मन कितना जान रहे। सबसे पहला जे संचालक आरएसएस के शुरू कर रहे, सेकर नाम केशव बालीराम हेगड़ेवार और वह सबसे पहला संचालक रहे, सरसंघचालक। दूसरा रहे एम.एस. गोलवालकर, तीसरा रहे। एम.डी. देवरस चौथा सरसंघचालक रहे राजेंद्र सिंह, पांचवा सरसंघचालक सुदर्शन और छठवां मोहन भागवत, जे एखन तक आरएसएस के सरसंघचालक है। हमरे सोचिक सकीला, 100 साल पूरा होक में भी केवल छः जन सरसंघचालक कैसन? तो हमरे देखा कि सरसंघचालक मन जीवन भर सरसंघचालक ही रहे और जब उमन मोरे न या उमन के मोरे के आगे उमन अपन दूसरा वाला उमन के पीछे के सरसंघचालक के चुन के रखे न और से लगे हमरे देखिला, 100 साल में केवल छः जन सरसंघचालक हो। एखन वर्तमान में मोहन भागवत आरएसएस के सरसंघचालक है। आरएसएस के सेंट्रल ऑफिस है नागपुर में और नागपुर से पूरा देश के चलल जाए। आरएसएस के ढेर सारा ब्रांच है। गोटा देश में 55,000 से भी बगरा शाखा है और इस शाखा मन के द्वारा पूरा देश के आदमी मन के बीच में आरएसएस अपन काम के करवाला और ब्राह्मण मन के सपोर्ट करके काम करेला, सपोर्ट करके ब्राह्मण मन के हमेशा ऊंचा बनाए के रखे के लिए कोशिश करेला। आरएसएस के लीडरशिप स्ट्रक्चर इसन है। राष्ट्र सरसंघचालक सबसे पहला, सबसे बड़का है के। सेकर पछे राष्ट्रीय सरसंघचालक, जनरल सेक्रेटरी मन रहे ना। सेकर पीछे सरसंघ सर कार्यवाह, जेमन जॉइंट सेक्रेटरी मन रहे ना। क्षेत्रीय कार्य सर कार्यवाह, संघ कार्यवाह मन रहे ना, तो कई राज्य के सेक्रेटरी मन रहे ना। संघ कार्यवाह, दुई तीन राज्य के सेक्रेटरी। सह प्रांत प्रचारक हैं, राज्य के भाग भाग में। प्रांत प्रचारक हैं कुछ शहर में और महानगर प्रचारक, जे मन बड़का नगर शहर मन के में प्रचारक करें। तो हमरे देखे पाली कि आरएसएस का है के। आरएसएस दरअसल ब्राह्मण मन के संगठन है, भारत के सबसे बड़का ब्राह्मण मन के संगठन। इकरे अंडर में बाकी सब संगठन मन है। बीजेपी है, बीएचपी है, बीएमएस है, बीकेएस है और अलग अलग ढेर है। इमन सब केवल ब्राह्मण मन के लगिन काम करें, उमन के भलाई कर लगिन, उमन के ऊंचा बनाए के रखे के लगिन और उमन के राज के, माने उमन के द्वारा राज करे वाला बनाए और वह से बीजेपी पार्टी बना है और वह बीजेपी पार्टी आज भारत में राज कराते, तो भारत में ब्राह्मण मन के लागिन काम कराते। भूल से भी नहीं जा सोचबा कि आदिवासी, दलित और ओबीसी मन लगिन, पिछड़ा मन लगिन आरएसएस काम करेगा। नहीं, कभी नहीं करेगा और ये काम की उमन चुपचाप से कराते हैं, नहीं जनवाते, ताकि आदिवासी, दलित और ओबीसी इसने निर्धन, अशिक्षित बन के रह और उमन के सेवा करते रह। खाली उमन ऊपरे जितना हो सके उमन पढ़बाएँ, लिखबाएँ, नौकरी करबाएँ, सब कुछ करबाएँ। एखन तो बीजेपी पूरा आदिवासी, दलित और ओबीसी मन के जातीय जनगणना करे नहीं चाहते। एहले नहीं करे चाहते ताकि जनगणना ना हो। और कितना आदमी हैं, आदिवासी कितना है, ओबीसी कितना है, दलित कितना है, सेके जानले से उकर हिसाब से उके नौकरी मन में हिस्सादारी देख पड़ी। तो वो हिस्सेदारी देख नहीं चाहते। वो चाहेल कि सब खाली ब्राह्मण मन ऊपरे के नौकरी मन करो, प्रोफेसर बनो, डॉक्टर बनो, इंजीनियर बनो और दूसरा दूसरा बड़का काम। तो हमरे देखिला कि सेंट्रल गवर्नमेंट के जे ऑफिस है, ऑफिस मन में भी लेटरल एंट्री के द्वारा उमन के सेक्रेटरी बनाल जाए, सरकार के सेक्रेटरी। और ईडब्ल्यूएस के द्वारा जे मन गरीब ब्राह्मण है, उमन के पढ़े लिखे के सुविधा देने, वो भी 50% पर जे आरक्षण है से पार करके, संविधान के नियम के पार करके। और उल्टा हमार आदिवासी, दलित और ओबीसी मन के कॉलेज के प्रोफेसर मन से जे सीट है, से मन से निकलाए के उल्टा ब्राह्मण मन के वहाँ भरल जाते। आदिवासी, दलित और ओबीसी मन के not found suitable करके उस जगह मन के खाली रखत हैं। सेकर पछे ब्राह्मण मन के कैंडिडेट मन के कर में भर्ती कराते हैं। जितना भी भारत में आईआईटी है, आईआईएम है, वो मन में भी हमरे के आदिवासी, दलित और ओबीसी मन के छाँट छाँट के निकला देवत है और केवल ब्राह्मण मन के और ऊपर जाति के उमन के, ऊँचे जाति के जे मन है, उमन के पढ़ात हैं, सिखात हैं, ताकि उमन के भी नौकरी करब। तो हमने देखिला कैसन ब्राह्मण मन अपन लगिन काम करत हैं। भूल से भी ना सोचब कि ब्राह्मण मन हमार लगिन काम करबे। हमरे के सजग हो गए और उमन के सहायता करे बंद करे गए। अगर हमरे आरएसएस में नहीं रह, बीजेपी में नहीं रह, तो उमन के सहायता करे बंद, नहीं तो बंद नहीं हुई। आज के वीडियो में और मन कुछ जानकारी जरूर हासिल कर ला, तो वीडियो के लाइक कर देबा, शेयर करबा और कमेंट भी करबा। जे मन सब्सक्राइब नहीं कर, सब्सक्राइब कर देबा। अगले वीडियो में और मिलब, तब तक ले सब मन के जोहार।